नाज़रीन आवाज़ न्यूज़ में भली कार अमोया बिशारत सुमरो नज़र विझंदासीं ख़ासि ख़बर। इमरान ख़ान कहिड़ा एटमी धमाका कया आहिनि जो संदसि ख़िलाफ़ साज़िश थींदी या कहिड़ी साज़िश हुई जो ख़त लिखी अॻुवाट ॿुधाए वियो। मुल्क ख़िलाफ़ सभ खां वॾी साज़िश इमरान ख़ान कई। छा दोस्त मुल्कनि सां लाॻापा ख़राब करणु साज़िश न हुई? नून लीग जी नायब सदर मरियम नवाज़ जी वज़ीर आज़म इमरान ख़ान ते तनक़ीद। चवे थी इमरान ख़ान पंहिंजे मोहसिन सां बि सचो न आहे। जहांगीर तरीन ऐं अलीम ख़ान खे इस्तेमालु करण बाद उस्मान बुज़दार खे क़ुर्बानी जो ॿकरो बणाए छॾियो। काल्ह ई परेड ग्राउंड में रोई रहियो हो। 5 माण्हू खेसि अलविदा करण लाइ पहुता आहिनि। वज़ीर आज़म इमरान ख़ान इक़्तिदार बचाइण लाइ नेठ उस्मान बुज़दार जी क़ुर्बानी ॾेई छॾी। कॉफ लीग जो चौधरी परवेज़ इलाही पंजाब जो नओं वॾो वज़ीर नामज़द। वज़ीर आज़म चौधरी परवेज़ इलाही सां मुलाक़ात दौरान उस्मान बुज़दार खां इस्तीफ़ा वरिती। इमरान ख़ान चयो त परवेज़ इलाही खे वॾो वज़ीर नामज़द करण ते पार्टी जो थोराईंदो आहियां। चौधरी परवेज़ इलाही वज़ीर आज़म जा थोरा मञींदे चयो त इत्तेहादी तौरु हुकूमत सां गॾिजी अवाम जी ख़िदमत कंदासीं। कॉफ लीग अॻवान ऐं वफ़ाक़ी वज़ीर तारिक बशीर चीमा इस्तीफ़ा ॾेई छॾी। कॉफ लीग जे तर्जुमान जो चवणु आहे त तारिक बशीर चीमा चौधरी शुजात हुसैन जी इजाज़त सां इस्तीफ़ा ॾिनी आहे। तारिक बशीर चीमा जी वज़ारत सां इस्तीफ़ा ॾिनी आहे। अञा MNA आहे। तारिक बशीर चीमा जो चवणु आहे त चाहे कुझु बि थिए वोट इमरान ख़ान खे न ॾींदुसि। मुनिस इलाही चयो त तारिक बशीर चीमा पुराणो साथी आहे, खेसि परचाए वठंदासीं। हुकूमती वफ़द जी MQM क़यादत सां मुलाक़ात। वफ़ाक़ी काबीना हिकु वधीक वज़ारत ॾियण जी आछ करे छॾी। शाम मुस्कुरैशी गवर्नर सिंध इमरान इस्माइल ऐं वफ़ाक़ी वज़ीर अली ज़ैदी ते बदल वफ़द ख़ालिद मक़बूल सिद्दीकी अमीन हक ऐं बैरिस्टर फ़रोग़ नसीम सां मुलाक़ात कई। हुकूमती ज़रियनि मूजिबि हुकूमत MQM खे पोर्ट एंड शिपिंग जी वज़ारत ॾियण जी आछ कई। बंदि पियल ऑफ़िसूं खोलण जा बि मुतालबा मंज़ूर कया। MQM मुशावरत लाइ वक़्तु घुरी वरितो। हुकूमत जी इत्तेहादी जमात बलोचिस्तान अवामी पार्टी बाप हुकूमत खां धार थियण जो ऐलान करे छॾियो। वज़ीर आज़म ख़िलाफ़ बेइतमादी रिथ जे मामले में 4 MNAs गॾियल अपोज़िशन जी हिमायत कंदा। आसिफ़ अली ज़रदारी, मौलाना फज़लुर रहमान, बिलावल भुट्टो ज़रदारी ऐं बाप जे अॻवान ख़ालिद मक्सी जी गॾियल प्रेस कॉन्फ्रेंस। आसिफ़ अली ज़रदारी जो चवणु आहे त जल्दी शहबाज़ शरीफ़ खे वज़ीर आज़म बणाईंदासीं। मौलाना फज़लुर रहमान चयो त कॉफ लीग सां बि ॻाल्हियुनि जी गुंजाइश अञा मौजूदु आहे। बिलावल चवे थो बेइतमादी रिथ लाइ अॻुवाट ई नंबर्स पूरा हुआ। इमरान ख़ान जे बचण जो को बि चांस न आहे। असां चाहियूं था त शफ़ाफ़ चूंडनि ऐं चूंड सुधारण लाइ समूरियूं पार्टियूं गॾु हुजनि। क़ौमी असैम्बली में वज़ीर आज़म इमरान ख़ान ख़िलाफ़ बेइतमादी रिथ पेश 18 अक्सरियत सां बहस लाइ मंज़ूर। डिप्टी स्पीकर इजलास 31 मार्च ख़मीस जी शाम ताईं मुलतवी करे छॾियो। ऐवान जे वज़ीर आज़म तां एतमाद ख़तमु थी चुकियो आहे। केस हटाए वञे। अपोज़िशन लीडर शहबाज़ शरीफ़ पारां पेश कयल रिथ जो मतन। इजलास में हुकूमती इत्तेहादी जमायत कॉफ लीग, BAP ऐं MQM जी मेंबरनि शिरकत न कई। हुकूमत जा भाॻी मेंबर बि ऐवान मां गायब। सिंजरो वेझो ॻोठु रखियल ख़ान रिंद में रिंद बिरादरी जे ॿिंदरुनि में ज़मीनी तकरार तां झेड़ो नौजवान क़तल। नौजवान रजब रिंद जो लाश सिविल अस्पताल मां पोस्टमार्टम बाद वारसन हवाले। ऐं गुडू वेझो पंजाब जे इलाइक़े माछीवाला इंडस हाईवे ते मुसाफ़िर बस ऐं ट्रैक्टर ट्राली में टकर। हिकु ॼणो मौक़े ते ई फौत थी वियो। हिकु ज़ख़्मी अस्पताल मुंतक़िल।